अस्सलाम वालेकुम दोस्तों, कीअं आहियो? उमेद आहे तव्हां ख़ुशि हूंदव। तव्हां थंबनेल ॾिसी त सम्झी विया हूंदव त हीउ छा चरियो थियो आहे, हे बेवकूफ़ असांखे बणाए थो। ईअं कीअं थींदो आहे जो नेट वरी फ्री हले? त मां गारंटी सां चवां थो, अगरि तव्हां वीडियो ॾिसो तव्हांजी नेट न हले तव्हां भले मूंखे कमेंट में गारियूं ॾेई चैनल खे अनसब्सक्राइब करे तव्हां हलिया वञो। सिंधी भाइरनि जे लाइ मां हिकिड़ो हीउ बहितरीनु चैनल पंहिंजी महिनत करे खणी आवां। पंहिंजी पूरी कोशिशि कंदुमि त सिर्फ़ु सिंधी ॿाहिरि असांजा जेके आहिनि त सिंधीअ में उन्हनि खे मां पूरी तरह सम्झाए सघां। मां वटि एतिरो टैलेंट न आहे, एतिरो मां वटि तजुर्बो न आहे, पर पंहिंजी पूरी कोशिशि कंदुसि त मां दोस्तनि खे जेको आहे चङी तरह सम्झाए सघां। नेट बिल्कुलु फ्री हलंदी, जैज़ ते बिल्कुलु हलंदी। तव्हांखे मां पूरो तरीक़ो मोबाइल स्क्रीन ते वञी करे ॿुधाईंदुसि। उनखां पहिरीं सिंधी भाइरनि खे हिकिड़ी मुंहिंजी नंढड़ी गुज़ारिश त महिरबानी करे मुंहिंजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब ज़रूरु कंदा। त देरि था कयूं, तव्हांखे हली सुहिणे नमूने सां सम्झायूं था त कीअं फ्रीअ में मोबाइलिंग ते नेट हलंदी। दोस्तों, सभ खां पहिरीं तव्हां प्ले स्टोर में वेंदा। प्ले स्टोर में तव्हांखे लिखिणो आहे स्टार्क VPN। स्टार्क VPN मां डाउनलोड पहिरीं करे छॾियो आहे। मूं वटि जेको आहे त ओपन जो ऑप्शन अचे थो। मां हिनखे जीअं ई तव्हां हिनखे ओपन कंदा त कुझु हीअं ऑप्शन नज़र ईंदा। हाणे थोरो तव्हां ध्यान सां हिन वीडियो खे ॾिसिजो। जीअं त मथे जेके 3 लकीर आहिनि, मथे ॾिसंदा, उहो हे 3 लकीर इन्हनि खे तव्हां हणंदा। इन खां पहिरीं ॿिए नंबर ते जेको आहे टॉगल एनिमेशन, तव्हां हिन खे इनेबल कंदा। 2 ऑप्शन आहिनि, डिसेबल ऐं इनेबल। तव्हां हिन खे इनेबल कंदा, ठीकु आहे। हे थोरो एड ईंदो, एड तव्हां हिन खे मथे हिन घणी करे तव्हां कटींदा, क्लोज़ कंदा, ठीकु आहे। हे ईअं गोल फिरंदो। गोल फिरण खां बाद में तव्हां वरी ॿीहर वेंदा मथे 3 लकीरनि ते। हाणे पहिरें नंबर वारे खे हणंदा जिते लिखियलु आहे कस्टम सेटिंग, ठीकु आहे दोस्तों। हीअं तव्हां वटि 3 खाना नज़र ईंदा। पहिरें खाने में कुझु लिखियलु हूंदो, मूं डिलीट करे छॾियो आहे, चाहे शायदि स्नैपचैट या कुझु वग़ैरह लिखियलु हूंदो। तव्हांखे कुझु बि न आहे करिणो, सिर्फ़ु तव्हां हिते ॻाढ़े अखरनि में लिखियलु आहे हिन पहिरें खाने जे हेठां पीलोड जनरेटर, तव्हां इन खे हणंदा, ठीकु आहे। त हीअ लिखियलु आहे filter.ncnd.jazz.com। इहो जेको बि कुझु लिखियलु आहे तव्हां हिन खे ध्यान सां कंहिं जॻह ते कॉपी कयो या वरी इहे ॾिसी करे तव्हां लिखो। इहा ई शइ तव्हांखे हिन जॻह ते लिखणी आहे, ठीकु आहे। हिन खे ध्यान सां तव्हां इहो यादि करे इहा शइ लिखी सघो था। इहा हिन खाने में ज़रूरी लॻाइणी आहे। इन खां बाद में तव्हांखे हेठि जेको निशान आहे HTTBUG लिखियलु आहे, इन खे तव्हां हेठि अची कंदा हेड जो ऑप्शन आहे, तव्हां हिन खे इहो कंदा। पोइ तव्हां हे जेको टिक जो निशान लॻियलु आहे कीप अलाइव वटि, इहो तव्हां हिन खे ख़तमु कंदा, ठीकु आहे। इहो लिखण खां पोइ तव्हां कंदा जनरेटर, हेठि निशान आहे हिन खे ओके कंदा, पोइ अप्लाई कंदा, पोइ तव्हां हिन खे हेठि सेव कंदा, ठीकु आहे। इहो ई ऑप्शन आहे। हाणे हिन शइ सभु करण खां बाद में तव्हां हे ऑटो सर्वर खां हेठो लिखियलु आहे नॉन आर डिस्क, तव्हां हिन खे कस्टम कंदो। तव्हां बसि हिते कस्टम सेटिंग करे तव्हांखे हाणे सिर्फ़ु हिते कनेक्ट वारे न ॻाढ़े वॾे गोल जेको बटण आहे तव्हांखे हिन खे हणो आहे। जीअं त मुंहिंजी टेलीनार जेको आहे त नेट हले पई 2 नंबर सिम ते, मां हिन खे 1 नंबर ते कंदुसि। 1 नंबर ते मुंहिंजी जय सिम आहे। बिल्कुलु मां तव्हांखे यकीन ॾियारियां, तव्हां दोस्त यकीन कयो त मुंहिंजी मोबाइलिंग वारी सिम ते का बि MB फ्री न आहे, को बि पैकेज न आहे, को बि बिलस न आहे। हाणे मां हिन खे कनेक्ट कंदुसि। तव्हां ॾिसंदा हे कनेक्ट थी चुको आहे, एड बि हली वियो। मथे जेको आहे चाबी वारो निशान आयल आहे, जिते मथे 4G लिखियलु आहे, सिग्नलनि जी वट में चाबी निशान ईंदो। इन जो मक़सदु इहो आहे तव्हां वटि कनेक्ट थी वियो आहे। हेठि ई जेको आहे त हली रहिया आहिनि। हाणे तव्हां नेट कहिड़े बि तरीक़े सां जेका बि शइ गूगल हुजे, टिकटॉक हुजे, यूट्यूब हुजे, फेसबुक हुजे, हर शइ तव्हां हलाए सघो था।
दोस्तों अगर ईअं करण सां बि तव्हांजी नेट नथी हले या इहो VPN कनेक्ट नथो थिए त हुन जो वरी इन ई जॻह ते तव्हां वेंदव, हिन खे तव्हां डिस्कनेक्ट कंदव, हिन खे तव्हां हिन डिस्कनेक्ट कंदव, ॿीहर तव्हां 3 लकीरनि ते ईंदव। सॉरी एड आयो आहे, एड खे मां वरी कटियां थियो। ठीकु आहे, 3 लकीरनि ते तव्हां वरी ईंदव, वरी तव्हां कस्टम में ईंदव, ॿीहर वरी तव्हां प्ले और जनरेटर ॻणंदव। हिते तव्हांखे इहा शइ जेकी लिखण खां बाद बि तव्हांखे नथो अचे त तव्हां हिन जॻह ते वरी लिखंदव 1 टुको, वरी 1 टुको, वरी 3, वरी टुको, वरी पोइ 5। ईअं हणी करे उहो साॻियो तरीक़ो जीअं मां तव्हांखे पहिरीं सम्झायो, बसि हिन जॻह ते सिर्फ़ु तव्हांखे उन अखरनि जे बदिरां ही वरी 4 अखर लिखणा आहिनि। वरी साॻियो तरीक़ो कयो, इनशाला तव्हांजी हली वेंदी। हू हुन तरीक़े सां न त हिन तरीक़े सां बिल्कुलु खां न हली त ऐं हिन तरीक़े सां तव्हांजी नेट लाज़मी हलंदी। इहा मुंहिंजी तव्हां सां ज़िमेवारी आहे। ठीकु आहे दोस्तों।